जन्म जुइसाथं न्ववाना बिज्याः। गुलि स्यू नि ला? बुद्ध जीवनय् वसपोल जन्म जुइसाथं न्ववाना बिज्याःगु अवस्था दु। जातक कथालय् स्वयावन धाःसा झी बोधिसत्व जन्म जुइसाथं स्वंगू जूनि न्ववाना बिज्याःगु अवस्था दु। लुमंका तया बिज्याः। जन्म जुइसाथं न्ववाना बिज्याः। छगू अवस्था छु लय् धायेबलय् महोत्सव पण्डित जुयाः जन्म काःगु इलय् नं झी बोधिसत्व जन्म जुइसाथं न्ववाना बिज्याः। महोत्सव पण्डित जुयाः जन्म काःबलय्। व छगू जुल, जातक कथालय् दु। अनं लिपा विश्वन्तर राजकुमार जुयाः जन्म काःगु अवस्थाय् नं झी बोधिसत्व जन्म जुइसाथं न्ववाना बिज्याः। विश्वन्तर राजकुमार जुयाः जन्म काःबलय् जन्म जुइसाथं थः मांयाके फ्वनी, मां, जितः न्ह्यागुसां दान बीत बिया बिज्याहुँ धकाः फ्वना बिज्याः। विश्वन्तर राजकुमार धइम्ह दान बीत हे जन्म जूम्ह का। हला? दान पारमितालय् गुलि नं बाकी दुगु फुक्क हे पूवंकेत जन्म जुया बिज्याःगु जूनि धायेमाः। विश्वन्तर राजकुमार। स्यू ला? वसपोलं फुक्क दान बिया बिज्याः। उगु जूनि नं वसपोलं जन्म जुइसाथं न्ववाना बिज्याः। आः तेस्रो अवस्था बोधिसत्व जन्म जुइसाथं न्ववाना बिज्याः सिद्धार्थ राजकुमार जुयाः जन्म काःबलय्। व गन? लुम्बिनी साल उद्यानय्। छु धकाः न्ववाना बिज्याः ले धकाः धायेबलय्, अग्गोहमस्मिं लोकस्स, जेठोहमस्मिं लोकस्स, सेट्ठोहमस्मिं लोकस्स, अयमन्तिमा जाति नत्थिदानि पुनब्भवम्। जन्म जुइसाथं थ्व न्ववाना बिज्याः। थुकिया अर्थ छु ले? नकतिनि जन्म जूम्ह मचां न्ववाः वइ, गय् यानाः न्ववाः ले? अग्गोहमस्मिं लोकस्स, जि थ्व लोकयात अग्रम्ह व्यक्ति जुइ। जेठोहमस्मिं लोकस्स, जि थ्व लोकयात ज्येष्ठतम व्यक्ति जुइ। सेट्ठोहमस्मिं लोकस्स, जि थ्व संसारयात लोकयात श्रेष्ठतम व्यक्ति जुइ। थःम्हं थः हे भविष्यवाणी याना बिज्याः। जन्म जुइ धुंकाः ब्राह्मणपिं वयाः नां तःबलय् ला भविष्यवाणी याःगु दु नि ला। थ्व राजकुमार गृहस्थी जीवनय् च्वंसा चक्रवर्ती जुजु जुइ, गृहस्थी जीवन त्याग यानाः प्रव्रजित जूसा बुद्ध जुइ धकाः भविष्यवाणी याःपिं ब्राह्मणपिं दु। तर सिद्धार्थ राजकुमारं थःम्हं हे जन्म जुइसाथं भविष्यवाणी याना बिज्याये धुंकल। अय्नं भविष्यवाणी यानाः लास्टय् छु धया बिज्यात? अयमन्तिमा जाति, थ्व जिगु अन्तिम जूनि खः। नत्थिदानि पुनब्भवम्, आवं लिपा जि जन्म काइ मखुत। सिद्धार्थ बोधिसत्व लुम्बिनी साल उद्यानय् जन्म जुइसाथं वसपोलं अभीत सिंहनाद प्रकाश याना बिज्याःगु दिं गुबलय्? वैशाख पूर्णिमाया दिं। अय्जुयाः थ्व बुद्ध जयन्ती झी मानय् याये। वयाम्ह श्रेष्ठतम व्यक्ति, ज्येष्ठतम व्यक्ति, अग्रगण्य व्यक्ति थ्व संसारय् जन्म जुया बिज्याःगु भिंगु दिं जुयाः बुद्ध जयन्ती झी भव्य रूपं मानय् यायेमाः। आः वसपोलं भविष्यवाणी नं याना बिज्यात नि, छु धकाः धया बिज्याः? थ्व जिगु अन्तिम जूनि खः, आवं लिपा जि जन्म काये म्वाल। थथे भविष्यवाणी याये फुपिं थ्व संसारय् सु दु? जि जन्म काये म्वाःल, थ्व जिगु अन्तिम जूनि धकाः धाये फुपिं सु दु? आः तक सुं नं मरुनि। दःसा व भगवान बुद्ध छम्ह जक हे। अय्‌जुयाः वैशाख पूर्णिमा धइगु साधारण दिं मखु। हे, झी भगवान शास्ता जन्म जुया बिज्याःगु दिं व लुमंका बिज्याहुँ। एक नम्बर व का बुद्ध जयन्तीया विशेषता, स्वां पुन्हिया विशेषता। अनं लिपा वसपोल झी सिद्धार्थ जन्म जुयाः 29 वर्ष तक राजदरबारय् हुर्के जुया बिज्यात, भौभोग सम्पत्ति अनुभव याना बिज्यात। व थें तुं हे शुद्धोदन महाराजं थः काय्‌यात धकाः गृहस्थी जीवन त्याग याना वनी धकाः ग्यानाः रम्य, सुरम्य, शुभ धकाः स्वंगू स्वंगू दरबार दय्‌का तया बिज्यात। प्याखं हुलीपिं, म्ये हालीपिं, बाजागाजा थाइपिं, स्वर्गय् च्वंपिं अप्सरा थें च्वंपिं बांबांलाःपिं मिसापिं तयाः सिद्धार्थयात अन भुले यानातःगु। तर झी बोधिसत्वया संस्कार यक्व बांलाः। न्याक्क हे काम सम्पत्ति भुले यानातःसां नं वसपोल दरबारं पिने पिहां बिज्याःबलय् वसपोलं प्यंगू दृश्य खन। दक्वसिबय् न्हापांयागु दृश्य छु ले? तसकं बैस वने धुंकूम्ह, बुरा जुइ धुंकूम्ह, तुतां ज्वना वःम्ह तर ल्हाः खाः। वा स्वःसा वा फुक्कं किलं नये धुंकल। सँ स्वःसा फुक्क हे सँ तुइया वये धुंकल। मिखा गाः गाः वने धुंकल। ख्वाः स्वःसा फुक्कं च्याउर जुइ धुंकल। वयागु वृद्ध जुइ धुंकूम्ह, बैस वने धुंकूम्ह व्यक्तियात खन। खनाः मनय् तसकं आकुल व्याकुल जुल। छोटकरीं जक कने, यक्व कने दु जुया। दोस्रो अवस्थाय् छु खन ले? तसकं बिरामी जुयाः, रोगं ग्रस्त जुयाः, रोग पीडाया कारणं यानाः सह याये मफयाः ला पीडा जुयाच्वंम्ह रोगीम्ह व्यक्ति खन। तेस्रो अवस्थाय् वसपोलं सिथं यानाच्वंगु मृत देहयात खन। थ्व स्वंगू अवस्था झी सिद्धार्थ बोधिसत्व खंबलय् मनय् छु वल? वैराग्य चित्त उत्पन्न जुल। म्हिगः तक वयागु अवस्था मवः। प्याखं हूथाय्, म्ये हाःथाय्, बाजागाजा थाःथाय् ला भुले जुयाच्वंम्ह सिद्धार्थ राजकुमार। वयागु दृश्य खंबलय् मनय् आकुल व्याकुल वल, मनय् वैराग्य चित्त उत्पन्न जुल। ओहो, जि थुयागु राजदरबारय् हुर्के जुयाच्वनाः नं, थुयागु भवभोग सम्पत्ति, धनधान सम्पत्ति भोग यानाच्वनाः नं छु याये? जि नं ला छन्हु अथे बैस वनी तिनि नि। जि नं छन्हु बुराबुरी जुइ तिनि नि। जि जक गन न्ह्याबलें नं भद्र यौवनय् वा ल्याय्म्ह जुयाच्वने खनी ला? खनी मखु। जिगु थ्व सँ नं तुइया हे वनी तिनि। जिगु थ्व मिखा नं गाः गाः वनी हे तिनि। थ्व वा नं हाया वनी हे तिनि। जि नं छन्हु बैस वनी तिनि। थ्व बैस वनेगु धर्मयात जिं रोके यानाः रोके याये फइ मखु। अय्सा मनू जुयाः जन्म कयाः थथे जि बैस वनाः हे मृत्यु जुया वने माःसा, थथे वयोवृद्ध जुयाः जि सिना वने माःसा, मनू जुयाः जन्म कयागु सार छु? थःम्हं थःके प्रश्न न्यनाः मनू जुयाः जन्म कयागु सार छु? अथें बुराबुरी जुयाः सिना वने माःसा, छपिं नं बांलाक होश तया बिज्याहुँ। झीपिं नं मनू जुयाः जन्म काः वल, छन्हु दादां निन्हु दादां बैस वन, बुराबुरी जुल। अथे बुराबुरी जुयाः बैस वनाः अथें झीपिं सिनावने माःसा थ्व मनू जुइगु सार छु ले? सिनाः ला वने मानि ला? बैस वनाच्वं हे दु नि, आः नं। बैस मवंपिं छम्ह हे मरु, बुखँ वनाच्वंपिं खः। सिद्धार्थ बोधिसत्वयात नं प्रश्न वल कि जि नं बुराबुरी जुया हे वनी, तर बुराबुरी जुयाः अथे सिना वनेमाःसा ला बरबाद हे जुइ। न्ह्यागुसां याये माल धकाः बिचाः वल। व बिचाः वयाः हे मनय् आकुल व्याकुल जुल। अनं लिपा दोस्रो धर्मकथं खन छु ले? बिरामी जक जुइगु ला मखु नि। थ्व संसारय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिं यदि बैस वनाः रोगी जुयावनीगु खःसा, बिरामी जुयावनीगु खःसा, छन्हु ला जि नं बिरामी जुइतिनि। आः जकं जि बल्लाच्वना का, आः जकं जि निरोगी जुयाच्वना का, तर न्ह्याबलें नं ला निरोगी जुइ फइ मखु। मला, न्ह्याबलें नं बल्लाच्वने मखु। थ्व शरीर छन्हु दादां निन्हु दादां कमजोरी जुयावनी। आः छपिं बैस वंलिसे झन महसुस जुइ। एक एक वर्षं गुलि पाना वं स्वःसा। मवं? एक एक वर्ष भित्र गुलि पाना वं। धाइ नि, न्हापा जि फुक्कं ज्या याये फु, न्ह्याथाय् नं वने फु। तर थौं वयाः छु जुल? छेँनंनिसें बिहारय् तक वयेत गुलि थाकु। ग्वथाय् मछि दिना वयेमाः। शरीर उतिकं कमजोरी जुयावं। हला? मिखा कमजोरी जुयावने धुंकल, न्हाय्पं बांलाक ताम्मा तयावने धुंकल, ल्हाः तुति बांलाक चले मजुइ धुंकल, फितुसा नं फिति थाकुया वये धुंकल। हला? आधा घण्टा, 1 घण्टा फितित गुलि थाकुया वये। शरीर उलि तक कमजोरी जुइ धुंकल। शरीरय् नाना प्रकारया रोग, हला? रोग मरुपिं सुं दु, थन बाखं न्यं वःपिं? फुक्क ला वासः नयाः वासःया भरय् म्वाये माःपिं। छन्हु जक वासः नयेगु गडबड जुल धाःसा कन्हय् हस्पिटलय् बाके माली कि लासाय् थल्ला परे जुइ माली। धायेबलय् ला वासःया भरय् झी म्वानाच्वंपिं। उलि तक रोग दु थ्व शरीरय्। अय्‌जुयाः छगूपाखें स्वल धाःसा ला थ्व शरीर धकाः धइगु रोगया खानि। हस्पिटलय् मरुगु रोग फुक्कं शरीरय् दु। उलिमछि थ्व रोग झी घाना जुयाच्वनीपिं। ला? अले संसारय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिं अय्‌नं बिरामी जुइका च्वनेमाःसा, रोगी जुयाः रोगग्रस्त जुयाः पीडा जुयाच्वनेमाःसा, जि छम्ह जक गन बाकी जुइ? जि नं ला छन्हु अवश्य नं बिरामी जुइतिनि, रोगी जुइतिनि। सिद्धार्थ बोधिसत्व थःगु जीवनया स्वभाव उकथं थुइका हल। बैस वने मानि, छन्हु दिनय् जि बिरामी जुइ हे तिनि। उथें तुं हे जि थथे बांलाक च्वनाच्वंसां नं गुगु अवस्थाय्, गुगु इलय्, गुगु कारणं यानाः जि मृत्यु जुइमाली धइगु छुं हे ग्यारेन्टी मदु। छाय्‌ले जिन्दगीया स्वभाव हे सब्बे सत्ता मरिस्सन्ति, फुक्क हे सत्त्व प्राणीपिं छन्हु मृत्यु जुइ हे मानि। मरणं तं हि जीवितं, थ्व जिन्दगी मरणं अन्त जुइतिनि। अय्‌जुयाः जिन्दगी धकाः धइगु नित्य मजू, सदाकालिक मजू, स्थिर मजू, न्ह्याबलें नं दइ मखु, थःम्हं धाःथें नं मदु। ला, मरण धर्म गुबलय् जुइ धकाः धाये फु? झीसं लोकय् समाजय् खनाच्वंगु दु। छपिं ज्ञानमाला भजन हाला नं बिज्याइपिं खः। ला, महाप्रज्ञानन्द भन्तें नं च्वया बिज्याःगु मिखां, स्वप्न हे मखु ला थ्व संसार, म्हिगः तिनि खंपिं थौं मखु। म्हिगः छपिं नाप हे थ्व हे धम्म हलय् बाखं न्यं वःपिं आः गुलि कम जुइ धुंकल। थः हे धर्मपासापिं गुलि कम जुयावने धुंकल जुइ। जःलाखःलापिं गुलि कम जुयावने धुंकल जुइ। परिवारय् दाजुकिजा तताकेहेँपिं गुलि कम जुयावने धुंकल जुइ। पासाभाइपिं गुलि कम जुयावने धुंकल जुइ। म्हिगः थः हे नापं च्वनाच्वंपिं, थः हे संगत यानाच्वंपिं थौं स्वये मखन, मरे धुंकल वसपोल। ला, जिन्दगी अथे हे खः। उथें तुं हे झीगु जिन्दगीया स्वभाव भाः दु ला? गुलि लँय् वंवं लुफियानाः जक मरयावनीपिं दु। गुलि दुर्घटना जुयाः मरयावनीपिं दु। गुलि नौ नसा नयाः, ला, बै ननं ननं, जा ननं ननं थानाः मरयावंपिं दु। अझ गुलि ला लः जक त्वनाः लः थानाः ला मरयावंपिं दु। छुं हे भाः मरु। गन गथे गुगु अवस्थाय् मृत्यु जुइ धइगु छुं जक निश्चित मरु। अय्‌जुयाः थ्व मरण धर्म बचय् जुइत थाय्‌बाय् नं मरुसँ। आकाशय् प्लेनय् च्वनाः वं वं आकाशय् प्लेनय् दुर्घटना जुयाः सिनावनी। समुद्रय् पानीजहाजय् च्वच्वं च्वच्वं पानीजहाजय् हुरीबतास वयाः दुर्घटना जुयाः सिनावनी। आः थ्व पृथ्वीलय् गन वनाः झीपिं बचय् जुइ? थाय्‌बाय् दु ला? आकाशय् नं मरु, समुद्रय् नं मरु, अले थ्व पृथ्वीलय् जि सी मयः, जि मृत्यु जुइ मयः धकाः न्याक्क हे तःधंगु गुफाय् दुने च्वंक दुहां वनाः सुलाच्वंसां नं आयु फुतले, कर्म शक्ति मतले अन नं मृत्यु जुइ हे जुइ। मृत्यु धर्म बचय् जुइगु थाय्‌बाय् नं मरु। अले समय ले, समय कथं दु ला? सुथय् नं सीय, न्हिनय् नं सीय, सन्ध्या इलय् नं सीय, बहनी नं सीय, चान्हय् नं सीय। धायेबलय् समय नं मरु थुकी। हला? समय। अले वर्ष रे, उमेरया कथं दु ला? मांया गर्भय् मृत्यु जुइपिं दु, जन्म जुइबलय् मृत्यु जुइ दु, नकतिनि न्यासि वने सःबलय्, भासं थूबलय् मृत्यु जुइ, नकतिनि ल्याय्म्हल्यासी जूबलय् मृत्यु जुइ, ला ब्याहा जुइबलय् मृत्यु जुइ, मचा बुइकीबलय् मृत्यु जुइ, ला मांबौपिं जुइबलय् मृत्यु जुइ, बाज्या जुइबलय् मृत्यु जुइ। मचांनिसें कयाः बुराबुरी तक वर्षं नं छुं हे भेद मरु। समयं नं भेद मरु। थाय्‌बाय् नं मरु। वयागु जिन्दगी झी बिते यानाच्वनु। सिद्धार्थ बोधिसत्वयात नं बिचाः वल, ओ, थ्व जिन्दगी धकाः धइगु गयागु ले? छन्हु सिनावने मानि, मृत्यु जुयावने मानि। थःम्हं थःके प्रश्न न्यन, यदि जि जन्म कयाः थथे बैस वने मानि खःसा, थथे बिरामी जुइकाः पीडा जुयाच्वने माःसा, थथे छन्हु सिनावने माःसा, छुं न छुं जिं ज्ञान लाभ याना, छुं न छुं जिं ध्यान लाभ याना, ला मृत्यु जुयावने फःसा जक नां दइ का। अथें सिनावने माल ला? छुं हे मखु। झीपिं नं अय् जुइ, होश तयाः ब्यज्याहुँ। थुयागु दुर्लभगु मनुष्य जीवन प्राप्त यानाः थुयागु भाग्य चूलाकाः ला परलोकया लागि, संसारया लागि छुं हे कमाय् याये मफुसे, संसारया लागि छुं नं धर्मरूपी, पुण्यरूपी ला धन कमाय् मयासे खालि ल्हातिं वनेमाल ला? बर्बाद मजू? जुल कि मजू? खालि ल्हातिं वनेमाली, स्व, होश तयाः ब्यज्याहुँ। अय्‌जुयाः धनधान्य सम्पत्ति कमाय् याये थें, ध्यबा कमाय् याये थें धर्मरूपी, पुण्यरूपी धन नं कमाय् याये माल। परलोकया लागि, संसारया लागि। आः सिद्धार्थ बोधिसत्वयात नं उकथं बिचाः वयाः मन मच्वन। हे मन आकुल व्याकुल जुल। च्वंच्वंछि च्वने मफुत। नःसां नःथें मच्वं, द्यःसां द्यःथें मच्वं, मन आकुल व्याकुल जुइ धुंकल। मनय् वैराग्य चित्त उत्पन्न जुयाः गृहस्थी जीवन त्याग यायेगु निर्णय यात। असार पुण्य खः। गुकथं गृहस्थी जीवन त्याग याःगु ले? अथे मखु, वसपोलं निगू कारणं यानाः गृहस्थी जीवन त्याग याः वंबलय् वसपोलं माः वनाः बिज्यात। छु माः वंगु ले? किं सच्च गवेसि, किं कुशल गवेसि। सत्य धइगु छु खः, कुशल धइगु छु खः? अथें झी सिद्धार्थ बोधिसत्व दरबार त्वःता बिज्याःम्ह मखु, राजपाटयात त्वःता वःगु मखु, परिवारयात त्वःता वःगु मखु। ला निगू कारण दु। छु ले? सत्य धइगु छु खः, कुशल धइगु छु खः, व माः वं। गृहस्थी जीवन त्याग यानाः 6-6 वर्ष तक घनघोर जंगलय् तपस्या च्वनाः माला बिज्याःगु हे छु ले? सत्य धइगु छु खः, कुशल धइगु छु खः, उकियात माः बिज्याःगु। सत्य कथं छु माःगु ले? चतुरार्य सत्य। दुःख सत्य छु खः? दुःखया कारण कथं समुदय सत्य छु खः? दुःख मदय्का छ्वयेगु कथं निरोध सत्य धइगु छु खः? व निरोध प्राप्त याना कायेत, निर्वाण प्राप्त याना कायेत वनेमाःगु मार्ग छु खः? आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु छु खः? माः बिज्यात। 6-6 वर्ष तक घनघोर जंगलय् तपस्या च्वनाः माला बिज्याःगु हे थ्व प्यंगू छु ले? दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य। अथे मिक्तिस्यानाः सिमा क्वय् फ्यतुनाच्वंगु मखु। थुला, अय्जुयाः झी नं यदि भगवान बुद्धया धर्म मार्गय् वनेगु खःसा मालेमाःगु हे थ्व प्यंगूयात। हे? थुकियात आर्य पर्येषण धाइ। थ्व मालेमाः झी सकसिनं। पर्येषण यायेमाल। छु ले? दुःख धइगु छु खः? गुबलय् तक झीसं दुःख धइगु सी मखु? हे? थ्व दुःखयात बोध याये फइ मखु। वं दुःखया कारण माले फइ मखु। आः दुःख हे मस्यू नि। दुःख धइगु हे छु धकाः मथूसा दुःखया कारण माले हे मखु नि। अय्जुयाः थ्व प्यंगूयात माले हे माः। थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेगु खःसा, भवचक्रं पार जुया वनेगु खःसा, निर्वाण प्राप्त याना कायेगु खःसा, थ्व प्यंगू धर्मयात ममाय्कं, थ्व प्यंगू धर्मयात मथुइकं निर्वाण प्राप्त याना कायेगु धइगु सम्भव हे मदु। न्ह्याक्व बिहारय् वयाच्वँ, न्ह्याक्व धर्म यानाच्वँ, न्ह्याक्व झी बुद्ध पुजा याः वयाच्वँ, न्ह्याक्व ज्ञानमाला भजन यानाच्वँ, न्हि न्हि न्ह्याक्व झी थन वयाः प्रार्थना या। निर्वाण प्राप्त याना कायेगु धइगु प्रार्थना यानाः जक मखु। प्रार्थना यानाः गुबलें नं भवे जुइ मखु। थुला, भगवान शास्ता जितः याकनं याकनं निर्वाण प्राप्त याना काये फयेमा धकाः न्ह्याक्व भगवानथाय् न्ह्यःने वयाः प्रार्थना यानाः गुबलें नं भवे जुइ मखु। निर्वाण धकाः धइगु अय्नं प्रार्थना पावे जुइगु हे मखुसा। ज्या यायेमाः नि। वा पी माःबलय् वा हे मप्यूसा। अले द्यःथाय् वनाः भगवानथाय् वनाः प्रार्थना याःगु मात्रं वालय् दइ? थ्व गुबलें नं सम्भव दु? वालय् माःसा, उइत वा माःसा, वा पी फय्के माल। ज्या धाःसा याये म्वाः मरु, वा धाःसा हाकनं माःगु का। गुबलें नं जुइ थ्व? जुइ हे मखु थ्व। व थें तुं बिचाः यानाः बिज्याहुँ। निर्वाण प्रार्थना यायेमाः, निर्वाण माः, माः, माः धकाः न्ह्याक्व मागय् याये। निर्वाण प्रार्थना कायेत ज्या नं यायेमाल। ज्या धाःसा जुइ मखु, निर्वाण धाःसा माः धयां दइ ला? गुबलें नं जुइ मखु थ्व। थुल ला? अय्जुयाः व प्रार्थना यानाः दइपति मखु। हँ? झीत व हे दुःख छु? जाति जरा व्याधि मरण दुःख। जन्म कायेमाःगु हे दुःख, बैस वनेमाःगु हे दुःख, बिरामी जुइकेमाःगु हे दुःख, मृत्यु जुइमाःगु हे दुःख, यःपिं नाप बायेमाःगु हे दुःख, मयःपिं नाप च्वनेमाःगु हे दुःख, थः इच्छा आकांक्षा यानाः पुरे मजू हे दुःख, छोटकरी धाल धायेमाःसा आमा शरीर घानाच्वनेमाःगु हे दुःख। थ्व पञ्चस्कन्ध धारण यानाच्वनेमाःगु हे दुःख। दुःख थुइका कया बिज्या। अय्नं दुःख थुइका कयाः अनं लिपा वसपोलं प्रश्न यात, थ्व दुःख गय् यानाः दयावः? छपिन्सं प्रश्न न्यना, दुःख गय् यानाः दयावः धकाः? मन्यन नि? मन्यन नि? का न्यना बिज्याहुँ वा थौं थौं या आ आ हे। गय् यानाः जितः थ्व दुःख दयावः? थ्व जन्म काये मालाच्वंगु छाय्? बैस वनेमाःगु छाय्? बुराबुरी जुइका, बिरामी जुइका, मृत्यु जुइमाःगु छाय्? दुःख दयावइगु अथे मखु, कारण दयेमाल। एनाकार माला वंबलय् सिद्धार्थ बोधिसत्वयात दोस्रोया सत्य बोध जुल। थ्व फुक्क दुःख दयाच्वंगु कारण छु ले? तृष्णा। छुके? तृष्णा। थ्व रागया कारणं यानाः, थ्व तृष्णाया कारणं यानाः, थ्व लोभया कारणं यानाः फुक्क दुःख दयाच्वं। गुयागु तरिकाया तृष्णा ले? छगू कामय् भुले जुयाच्वंगु काम तण्हा। थ्व मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीरत बाहिरं वइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शय् आसक्ति जुयाच्वन, भुले जुयाच्वन। जितः यःयःगु रूप स्वये दयेमा, जितः यःयःगु शब्द न्यने दयेमा, जितः यःयःगु गन्ध सुगन्ध काये दयेमा, जितः यःयःगु नयेत्वने दयेमा, स्वाद काये दयेमा, जितः यःयःगु स्पर्श दयेमा धकाः व पञ्चकाम वस्तुलय् भुले जुयाः आसक्ति जुयाच्वंगु कारणं यानाः थ्व दुःख दयाच्वंगु खः धकाः पता लगे जुल। सिद्धार्थ बोधिसत्व ध्यान ज्वजं ज्वजं पता लगे याना बिज्यात। थ्व ला अनं लिपा थ्व दुःख दयाच्वंगु मेगु कारण छु ले? भवतण्हा। भवतण्हा धइगु छु ले? हाकनं हाकनं जन्म कायेगु इच्छा। आः झीके व इच्छा दु ला कि मदु? दु। गन मदु या। खःथाय् भिंथाय् वने दयेमा, बांबांलाःथाय् वने दयेमा, मदु? धात्थें मदु? अले गन वने इच्छा ले? आः म्हुतु छपाः जक धाइगु का। निर्वाणय् वनेत ज्या नं जुइ माल नि दाजु धाःसा। मखु ला? ज्या दाजु छुं नं मजुल धाःसा झी का ज्या याः सुरु या थौंनिसें। व म्हुतु छपाः नं जक निर्वाणय् वने धयां मज्यू। हे, ज्या हे सुरु यायेमाः। थौं थन हलंनिसें ज्या सुरु याना यंके वा। हे, आः जि लिपा कने का व। का। आः दुःख दयागु कारण छु ले? हाकनं हाकनं जन्म कायेमाःगु इच्छा। थ्व ला, गुबलय् तक व इच्छा दइ, उबलय् तक जन्म काये हे माली। न्याक्क धर्म या, न्याक्क पुण्य या। आः छपिनि म्हुतु छपाः नं निर्वाण प्राप्त याना काये फयेमा धाःसा नं दान बीबलय् गुयागु प्रार्थना यायेगु ले? थ्व दान ब्यूगु पुण्य हेतुद्वारा थुइसका यक्व यक्व दयेमा। अय् यानाः हे प्रार्थना यानाः दान बी। अले व दान बियाः छु प्रार्थना याइ ले? जि खःथाय् भिंथाय् जन्म काः वने दयेमा। ला? प्रार्थना गुयागु ले? न्यार्क ध्यबा बियाः 100 रुपियाँ दयेमा धकाः। जिमित न्यार्क दां ब्यु, अले प्रार्थना याइगु ले? थ्व दान ब्यूगु पुण्य हेतुद्वारा जिमित 100 दयेमा। का, गुलि जक प्रार्थना ले। न्यार्क गन, 100 गन। उलि तक इच्छा दु, उलि तक प्रार्थना दु। ला? अले निर्वाण प्राप्त जुइ, उलिमछि इच्छा दनि। ला? धर्म याइ, पुण्य याइ, फुक्कं चाहिँ उद्देश्य छु ले? छेँया लागि, मचाखाचाया लागि। जिमि छेँय् च्वंपिं परिवारपिन्त थथे जुइमा, अथे जुइमा, जिमि मचाखाचायात थथे जुइमा, अथे जुइमा, फुक्क ला भवतण्हा। फुक्क ला भवतण्हा। छपिन्सं मस्यू जक का थ्व। थ्व ला हरेक भविष्यया लागि गुलि नं इच्छा आकांक्षा यानाः धर्म याःसां, पुण्य याःसां नं व फुक्क हे भवतण्हा। आः गुलि नं झी धर्म यानाच्वं फुक्क हे छु ले? भवतण्हालय् च्वना। दान बियाच्वं फुक्क भवतण्हालय् च्वना। शील पालन यानाच्वं फुक्क भवतण्हालय् च्वना। ध्यान भावना यानाच्वं फुक्क भवतण्हालय्। थौं थन च्यापान दान ब्यू तकं स्वःसां भवतण्हालय् लाइ। स्व। झीत मचाया जक च्वंगु दु। अय्‌सा दक्वसिबय् न्हापां धर्म नं थुइकेमाः। फुक्क ला झी थ्व भवतण्हालय् च्वनाः धर्म यानाच्वंपिं। थुल ला? आः भवतण्हा उतिकं दु, अले निर्वाण थ्यनी? गन गन का। पत्ता हे मरुनि। उलिमछि भवतण्हा दु। सिद्धार्थ बोधिसत्वं लुइका बिज्यात, ओहो, थ्व जितः दुःख दयाच्वंगु ला मेगु कारण छु ले? भवतण्हाया कारण हे। कामतण्हा जक मखु, भवतण्हा। काम तण्‍हा धइगु काम सम्पत्ति आसक्ति जुइगु। भव तण्‍हा धइगु छु ले, हाकनं हाकनं जन्म कायेत इच्छा याइगु। हाकनं हाकनं जितः पावय् जुइमा धकाः इच्छा याइगु। थ्व परिवार सम्पत्ति पावय् जुइमा, धन सम्पत्ति पावय् जुइमा, जग्गा जमिन पावय् जुइमा, व पावय् जुइमा, थ्व पावय् जुइमा, थय् जुइमा, अय् जुइमा, फुक्क प्रार्थना याइ, फुक्क भव तण्‍हा। का, दोस्रो वन। अनं लिपा तेस्रो छु ले धायेबलय् थ्व फुक्क दुःख दयाच्वंगु छुकिया कारणं यानाः ले धायेबलय् विभव तण्‍हा। गुलिं गुलिं मनूत गुयापिं दु ले ला, खालि नयेगु, त्वनेगु, मोज मस्ती यायेगु, रसरंगय् भुले जुइगु, सिनावने धुंकाः जन्म काइ ला मकाइ ला मतलब नं मरु, विश्वास नं मरु, म्वानाच्वंतले आनन्द च्वनेगु। मेपिन्के ऋण कयाःसा आनन्द नयाः सिनावनेगु। छाय्? सी धुंकाः ऋण पुले म्वाः। ल? हजारौं लाखौं करोडौं ऋण कयाः माला बांबांलाःगु छेँ दय्काः मोज मस्ती यानाः नयेगु त्वनेगु, पक्क सिनावनेगु। सिनावने धुंकाः ऋण पुले नं म्वाः, आनन्द वल मजू। गुलि गुलि वयापिं मनूत नं दु। मरु? आः यक्व दु। आः झी बिचय् ला मरु जे। दु ला? दय् यः। का विभव तण्‍हा धकाः धयागु छु ले धायेबलय् उयागु पति का। उकिया कारणं यानाः थ्व गल्ती धारणा मिले मजू ला। सही धारणा मखु नि। सिनावने धुंकाः हाकनं जन्म काये म्वाःलि? मानि। तर इमि विश्वास मयाःगु जक का। अले म्वानाच्वंतले उलिमछि अकुशल कर्म यानाः, पाप कर्म यानाः, माला कर्पिनिगु हिचःति हाय्काः कमाय् यानातःगु धनधान्य सब ऋण कयाः नयाः सिनावनेया थःथाय् जन्म काइ, इपिं दुर्गतिया पतन जूवनी। अले गन निर्वाण प्राप्त याना काये फइ? इपिं ला संसारय् हाकनं हाकनं चाःहिला। अय्जुयाः दुःखया कारण छु ले धायेबलय् काम तण्‍हा, भव तण्‍हा, विभव तण्‍हा, थ्व सुंगु वसपोलं थुइका बिज्यात। धला, अय्नं थुइका बिज्यानाः आः जि दुःखं हे तरे जुइगु खःसा, थ्व भवचक्रय् पार जुयावनीगु खःसा, माला, हाकनं जन्म हे काये मयःसा, आः जि छु याये माल धकाः बिचाः याःबलय् वसपोलं खन, छु ले? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। सम्मा दिट्ठि, सम्मा संकप्प, सम्मा वाचा, सम्मा कम्मन्त, सम्मा आजीव, सम्मा वायाम, सम्मा सति, सम्मा। च्यागू मार्ग खन। व च्यागू मार्गयात संक्षिप्त कथं शील समाधि प्रज्ञा। छु? शील समाधि प्रज्ञा। अय्सा दुःखं तरे जुइत दक्वसिबय् न्हापां यायेमाःगु ज्या हे छु ले? शील सम्पन्न जुइमाल, गुण सम्पन्न जुइमाल, धर्मात्म व्यक्ति जुइमाल। व मजुइकं निर्वाण प्राप्त याना कायेगु धइगु जुइ हे मखु। थ्व ला बाखं जक न्यनाः थ्व याये फु ज्या नं मखु स्व। बिहारय् जक वयाः जुइ नं मखु थ्व। प्रायोगिक कथं अभ्यास जुइ हे माः। गनंनिसें सुरुवात याः? शीलंनिसें सुरुवात याः। पञ्चशील कयाः, अष्टशील कयाः, दशशील कयाः, शील नं बिस्तार बिस्तार बढे यानाः फय्केमाः। सुरुवातय् झीत दुगु शील छु? पञ्चशील। पञ्चशीलय् छु दु ले? शरीरं याइगु पाप व वचनं याइगु पापयात त्याग यायेगु। खः ला? पञ्चशीलय् थ्व दु नि ला? छु छु दु? शरीरं याइगु पाप व वचनं याइगु पाप। शरीरं याइगु पाप स्वंगु दु। जि प्राणी हिंसायात त्याग याये, जि खुया कायेगुत त्याग याये, जि व्यभिचारयात त्याग याये। अनं लिपा वचनं याइगु प्यंगू पाप दु। मुसावादा छगू दःसां नं अन छु दु ले? मुसावादा, पिशुना वाचा, फरुसा वाचा, सम्फल्लाप। ला, मखु खँ ल्हायेगुयात त्याग याये, चुक्लि खँ ल्हायेगुयात त्याग याये, कर्पिन्त चित्त दुःखी जुइगु खँ ल्हायेगु त्याग याये, कर्पिन्त म्वाःम्वाःमरुगु खँ ल्हाना जुइगु त्याग याये। आः वचनं झीपिं गुलि पाप त्याग जू स्वःसा। बिहारय् ला वयाच्वनागु खः नि, बाखं नं न्यं वयाच्वं, जलपान नं दान ब्यू वयाच्वं, भजन नं यानाच्वं, फुक्कं यानाच्वं, तर वचनं झीपिं पापं त्याग जुल कि मजू? मखु खँ ल्हायेगु त्याये जुल कि मजू? आः तक उलिमछि झीपिं बैस वने धुंकल स्व। 50, 60, 70, 80 वर्षय् नाघे जू वये धुंकल। मखु खँ ल्हायेगुलिं झीपिं त्याग याये फुल कि मफु? जुल कि मजू? आः तक झी चुकुलि खल्ना जुयाच्वन कि मच्वन? पासापिन्त ल्वाकेत, जःलाखःलापिन्त ल्वाकेत, काय् भौपिं ल्वाकेत, दाजुकिजापिं ल्वाकेत, बैस वंसां, उमेर वंसां नं व बानीत त्याग याये फुल कि मफु? त्याग जुल कि मजू? छेँय् छेँय् व्यवहारय् व पापयात झीसं त्याग याना वल कि मवं? जब मखु खँ ल्हायेगु छगूयात ला झी त्याग याये मफुनिसा, चुकुलि खँ ल्हायेगु छगूयात ला झी त्याग याये मफुनिसा, कर्पिन्त म्वाःम्वाःमरु खँ ल्हाना जुइगु बानी छगू ला झीत त्याग याये मफुसा, निर्वाण गन थ्यनी ले? निर्वाण आसपासय् दइ ला? दइ? अले निर्वाण प्राप्त जुइमा जुइमा धकाः भगवान बुद्धयाके फ्वना पावे जुइ। मखु छगू ला खँ त्याग याये मफुनि। चुकुलि खँ छगू ला त्याग याये मफुनिसा, शील सम्पन्न मजूनि, गुण सम्पन्न मजूनि, धर्मात्म व्यक्ति जुइ मफुनि। निर्वाण ला गन गन तिनि। अय्‌जुयाः शील पालन याये माल, शील क्वातुके माल। गुबलेंनिसें, आः आःनिसें, थौंनिसें, थ्व अवस्थानिसें अले झीत निर्वाण प्राप्त जुइ। थ्व ला शील सम्पन्न जुइमा, 1 नम्बर। अले 2 नम्बर छु ले, शील पालन यानाः जक मगाःनि। गुलिसिं बिचाः याइ छु ले, छन बिहारय् वइ मखुपिं धाइ का। जि छेँय् च्वनाः हे माक्व धर्म यानाच्वना। जि मखु छुं ज्या याये मयाना। जि शरीरं छुं पाप मयाना, वचनं छुं मखु शब्द मछ्यल। जि शरीर छेँय् च्वनाः माक्व ज्या धर्म यानाच्वना धकाः बिचाः याइ। तर बुद्ध धर्मय् शील पालन यानाः जक धर्म यानाः मगाः। थ्व ला शील पालन यानाः धर्म याये धुंकाः अनं लिपा छु याये सय्‌के माल? म्ह न्यात नं भिंके माल। म्ह न्यात कःघाये फय्‌के माल। म्ह न्यात एकाग्रता याये फय्‌के माल। म्ह न्यात तटस्थ भावय् तये फय्‌के माल। उकियात ध्यान भावना मयाकं याये फइ हे मखु। गुहालत नं याये फइ मखु। थ्व ला, अय्‌जुयाः दोस्रो छु ले समाधि, समाधि धइगु छु ले मनया एकाग्रता। मन थासय् तये फइगु स्वभाव। अय्‌जुयाः मन थासय् तयेत छु याये माल? एकान्तय् च्वनेगु बानी याना हये माल। याकःचा च्वनेगु बानी याना बिज्याहुँ। आः झी गुयागु बानी ले? न्ह्याबलें नं परिवार नाप जक हुलमुल जुयाच्वने यः, मचाखाचापिं नाप च्वने यः, छय्‌छुइपिं नाप च्वने यः, खुसि का। ला, परिवारपिं नाप जक च्वनाच्वन धाःसा, मचाखाचापिं जक नाप च्वनाच्वन धाःसा, पासा भाइपिं नाप जक न्ह्याबलें नं इपिं नाप जक भुले जुयाच्वंसा, गुबलें नं थ्व मनयात एकाग्र याये फइ मखु। हुलमुलय् म्यःगु हे सुख दइ, हुलमुलय् च्वनाः म्यःगु हे आनन्द वइ। तर मनयात एकाग्रता यायेगु धइगु छु ले? याकःचा च्वने सय्‌कि। न्ह्याबलें नं हुलमुलय् जक च्वना मज्यू। थ्व ला, अय्‌जुयाः छय्‌छुइपिं नाप जक ख्याखी यानाः दिन बिते यानाः बुराबुरी जुयाः सिनावनेगु पति मखु। थःथःम्हं थःत नं समय बी सय्‌कि। थःगु लागि, काय्‌म्हाइपिनिगु लागि जक समय बीगु मखु, छय्‌छुइपिनिगु लागि जक समय बीगु मखु, जहान परिवारया लागि जक समय बीगु मखु, थःगु लागि नं समय बी फय्‌कि। थःगु लागि समय बीगु धइगु छु ले? ध्यान। एकान्तय् च्वनाः ध्यान च्वनेगु धइगु छु ले? माली हो, माली हो। मिखा तिसिनाः फ्यतुनाच्वने मखु ध्यान धाःगु। जिगु मनय् दुने छु छु दु? राग गुलि दु, द्वेष गुलि दु, मोह गुलि दु। जिगु चित्त भिल कि मभिं, बांलाः कि बांमलाः? स्वयेगु बानी याना बिज्याहुँ। गुबलें गुबलें याकःचा च्वनाः थःथःगु बारे नं स्वया बिज्याहुँ। अले जक वइत धर्म चेतना वइ का। वैशाख पूर्णिमाया दिनय् पूरा हे थथे शील समाधि प्रज्ञा नं परिपूर्ण जुयाः वसपोलं प्रथम चरणय्, वैशाख पूर्णिमाया स्वंगू चरण दु। प्रथम चरणय् वसपोलं छु ज्ञान प्राप्त याना कया बिज्यात? पुब्बे निवासानुस्सति ज्ञान प्राप्त याना कया बिज्यात। पुब्बे निवासानुस्सति ज्ञान धइगु छु ले? पूर्व जन्मया स्वये फु। जि गन गन जन्म कया वये धुंकल, जि गुगु गुगु जुनि जन्म कया वये धुंकल, संसारय् जि थथे याना जन्म कयाच्वनेमाःगु छाय् धकाः स्वया बिज्याःबलय् बोधिसत्वं खन कि, ए, जि ला संसारय् कर्म अनुसारं जि गुबलय् पशुपंक्षी जुयाः नं जन्म कया वये धुन, मनू जुयाः नं जन्म कया वये धुन, द्यः जुयाः नं जन्म काये धुन, ब्रह्म जुयाः नं जन्म काये धुन, वथें तुं नरक लोकय् नं जन्म कया वये धुन। संसार दुःखं जि तरे जुइ मफुत। संसारय् आदि अन्त मदय्क जि चाःहिला वये धुंकल। गुलि तक? प्यंगू असंख्य 1 लाख कल्प तक संसारय् याना चाःहिला वये धुंकूगु सिद्धार्थ बोधिसत्व। व फुक्कं स्वया बिज्यात। खन, थःगु ज्ञान याना स्वया बिज्यात। प्रथम यामय् वसपोलं खं, याम धइगु छु? समय। दोस्रो यामय् वसपोलं ज्ञान प्राप्त याना कया बिज्यात, चतुप्पपात ज्ञान। थ्व संसारय् सत्त्व प्राणीपिं मृत्यु जुजु जुजु थ्व संसारय् गय् याना चाःहिला वनाच्वनी धकाः वसपोलं स्वया बिज्यात। ए, थथे थथे कर्म यात धाःसा हाकनं हाकनं मनुष्य लोकय् जन्म काः वइ। अझ उइसकाः नं पुण्य यात धाःसा देवलोकय् जन्म काः वइ। ध्यान भावना पुण्य यात धाःसा ब्रह्मलोकय् जन्म काः वइ। अकुशलय् अकुशल कर्म यात धाःसा दुर्गति पतन जूवनी। कर्मया बारे नं खन, कर्मया विपाकया बारे नं खन, कर्मानुरूप मृत्यु जुयाः सत्त्व प्राणीपिं गन गन वनाः जन्म काः वनी धकाः व नं फुक्कं खन। निगू नं स्वये फत। पूर्व जन्मया नं स्वये फत, मृत्यु जुयाः गन वनाः जन्म काः वनी धकाः नं स्वये फत। थ्व फुक्क जुयाच्वंगु छु ले? थःगु चित्त सन्तानय् अकुशल कर्मया कारणं यानाः। आः व वर्तमानय् च्वनाः वसपोलं छु यात? थ्व निगू जुनि पुलांगु न्हापा नं यानाः जन्म कयाः वनेमाःगु नं खन। सिनावने धुंकाः गन गन वनाः जन्म काः वनी धकाः नं खन। थ्व फुक्कं जुयाच्वंगु छु ले? थःगु मनय् दुगु आश्रव धर्म। मनय् दु। छु ले आश्रव धर्म धाःगु? स्यू? मस्यू। आश्रव धर्म धाःगु प्यंगू दु। काम आश्रव, भव आश्रव, दिट्ठि आश्रव, अविज्जा आश्रव। व आश्रव धकाः धइगु शब्दया अर्थ छु ले? आश्रव धकाः धइगु हे ध्वगिनावनेगु धाःगु शब्दया अर्थ। फलफुल निन्हु स्वन्हु तयावल ला ध्वगिनावनी। भगवान बुद्धयात वयाः बांलाःगु स्वां झाःसां नं सुगन्ध स्वां जूसा 1 हप्ता जुइबलय् व स्वां हे ध्वगिनावनी। नयेगु त्वनेगु छुं दिं तक तल ला ध्वगिनावनी ला? व थें तुं हे भगवान बुद्धं कना बिज्यात कि झीगु मनय् दुने नं बारम्बार राग उत्पन्न जुयाच्वन धाःसा, द्वेष उत्पन्न जुयाच्वन धाःसा, मान अभिमान दयाच्वन धाःसा, आम मन हे ध्वगिनावनी। मन हे ध्वगिनावनी। अय्‌सा थ्व आश्रव धर्म छु हे मन हे ध्वगिका छ्वइ। वयाः मनयात ध्वगिकेगु पतिं वयाः झी बोधिसत्व माला बिज्यात। थ्व काम आश्रव कारणं यानाः थ्व मन स्यनावनी हो। थ्व ला काम आश्रव। थ्व भव आश्रव, दिट्ठि अविज्जा आश्रव कारणं यानाः थ्व मन स्यनावनी, मन ध्वगिनावनी। उकेत खंकाः वसपोल बोधिसत्व वैशाख पूर्णिमाया दिं खुन्हु हे वसपोलं फुक्क आश्रव धर्मयात क्षय यानाः आसवक्षय ज्ञान प्राप्त यानाः वसपोल बुद्ध गयालय् वैशाख पूर्णिमाया दिं खुन्हु हे बुद्ध जुया बिज्याः। अय्‌सा झी सिद्धार्थ बोधिसत्व अथें बुद्ध जूम्ह खः? मखु। फुक्क आश्रव धर्मयात क्षय यानाः बुद्ध जुया बिज्याः। चतुरार्य सत्य धर्मयात बोध यानाः बुद्ध जुया बिज्याः। दुःख छु खः, दुःखया कारण छु खः, दुःख निवारण छु खः, दुःख निवारण यायेत मार्ग छु खः, शील समाधि प्रज्ञा गय् यानाः वृद्धि यानावनी, व फुक्क खंकाः आश्रव धर्मयात पूर्ण रूपं क्षय यानाः वसपोल बुद्धत्व जुइ लाभ याना काइगु जुइ। अय्‌सां वैशाख पूर्णिमा दिं धइगु झ्वलय् भगवान बुद्ध बुद्ध जुयाः बिज्याःगु दिं। अले उखुन्हु दिनय् वसपोलं अभिहित सिंहनाद प्रकाश याना बिज्यात थ्व हे वैशाख पूर्णिमाया दिनय्। गथे ले? अनेक जाति संसारं सन्धाविसं अनिब्बिसं गाहकारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनं पुनं। बुद्धत्व लाभ याना कया बिज्याःसाथं प्रीति वाक्य वाचन याना बिज्यात। छु धकाः वाक्य वाचन याना बिज्याःबलय् थःम्हं थः हे न्ववाना बिज्यात। हे छेँ दय्‌कीम्ह ग्राहक, हे छेँ दनीम्ह धाःगु मला। अनेक जाति, थ्व छेँ दनीम्ह माले मापाया, जि अनेक जाति संसारय् चाचाः हिल धुन। थ्व गृहकारकयात माले मापाया, आः जिं छन्त माले धुन। आः छं छुं नं याये फइ मखुत। जिं थ्व छेँ दनीगु सामानत फुक्कं चक्राचुक्र याये धुन। सामानत फुक्कं विनाश याना छ्वये धुन। अय्‌जूगु कारणं यानाः हाकनं हाकनं छं आः छेँ दने फइ मखुत। आः थ्व जिगु अन्तिम जूनि जुइ धुंकल। आवं लिपा जि जन्म काये म्वाल धकाः वसपोलं वैशाख पूर्णिमाया दिं कुन्हु बुद्ध जुइसाथं थ्व प्रीति वाक्य वाचन याना बिज्याः। व नं सीका तया बिज्याः। बुद्ध जयन्ती झी मानय् यायेगु कारण व का। निगू। आः स्वंगू कारण ला, टाइम ला वने धुंकल नि। ला, का स्वंगू कारण छु ले धकाः धायेबलय् छोटकरीं भगवान शास्ता बुद्धत्व लाभ याना कया बिज्याये धुंकाः पञ्चवर्गीय भिक्षुपिन्त व धम्मचक्कपवत्तन सूत्र देशना यानाः नीस्वना बिज्याःगु थ्व शासनय् ला हजारौं लाखौं करोडौं थः श्रावकपिं दय्‌काः गां गामय् शहर शहरय् बिज्यानाः सकल सत्त्व प्राणीपिन्त हितकर सुखकरया लागि 45 वर्ष तक वसपोलं धर्म उपदेश कना बिज्यात। व 45 वर्ष भित्रय् 84,000 धर्मस्कन्ध कना बिज्यात। 84,000 धर्मस्कन्ध लोकयात दायाद यानाः वसपोलं 80 वर्ष दुगु उमेरय् कुशीनगरय् थ्यंबलय् ला वसपोल तसकं बिरामी जुल, तःच्वः जुल। बिरामी जुयाः तःच्वः जुयाः अन्तिम अवस्थाय् आनन्द भन्ते लगायत भिक्षुपिं फुक्कसित नं सःताः सम्बोधन यानाः थ्व हे वैशाख पूर्णिमाया दिं कुन्हु वसपोलं अन्तिम भगवान बुद्धया अन्तिम वचन कथं वसपोलं वाचन याना बिज्यात छु ले? वय् धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादि। भिक्षुपिं, छिमित अन्तिम कथं जिं देशना याये, उपदेश बी, ज्ञान बी, छु ले धकाः धायेबलय् थ्व संसारय् च्वंगु फुक्क हे धर्मता अनित्य खः। छुं हे नित्य मजू। थ्व अनित्य धर्मयात बांलाक सीकाः आः आः हे बेहोस मजूसे होस तयाः छु याये सय्‌कि धाःगु? कुशल सम्पादन याये सय्‌कि। हे, वय् धम्मा संखारा, फुक्क संस्कार धर्म अनित्य खः। अप्पमादेन सम्पादेत, याकनं याकनं हे प्रमाद मजूसे, बेहोस मजूसे, नयेगु त्वनेगुलिइ जक भुले मजूसे, मोज मस्ती यायेगुलिइ जक भुले मजूसे, रसरंगय् जक भुले मजूसे, भ्वय् नयेगुलिइ जक भुले मजूसे, जात्रा पर्व यायेगुलिइ जक भुले मजूसे, नखःचखः हनेगुलिइ जक भुले मजूसे, आः आः हे होस तयाः याकनं याकनं शील समाधि प्रज्ञा कुशल वृद्धि या। भिक्षुपिं, थ्व हे छता जक हे छिमित भरोसा जुइ, उपकार जुइ, कल्याण जुइ। मेगु छुं हे भरोसा जुइ मखु। मां बौपिं दु, काय् म्ह्याय्‌पिं दु, म्वाना च्वंतले भरोसा दइ। धन सम्पत्ति दु, जग्गा जमिन दु, म्वाना च्वंतले भरोसा दइ। खर्च यायेत दइ। सिनावने धुंकाः न काय् म्ह्याय्‌पिं दइ, न मां बौपिं दइ, न जहान परिवारपिं दइ। करोडौं अरबौं धन सम्पत्ति दइ, न्यागः ध्यबा नं ज्वनावने खनी मखु। सिनावनीबलय् फुक्क हे वानावने माली, त्वःतावने माली, बियावने माली। इनावने मानि। जिगु जिगु धकाः ज्वना वनेत व छुं हे मरु। अय्‌सा सिना वनीबलय्, मृत्यु जुया वनीबलय् थःत थः भरोसा जुइगु, ग्वाहालि जुइगु, उपकारी जुइगु, संसारया लागि उपकारी जुइगु धइगु थःम्हं याःगु शील समाधि प्रज्ञा रूपी कुशल छता जुइ। थ्व ला का, आः वैशाख पूर्णिमाया दिं खुन्हु व हे अन्तिम वाक्य वाचन यानाः भगवान शास्ता कुशीनगरय् वसपोलं महापरिनिर्वाण जुया बिज्याः। व नं बुद्ध जयन्ती खुन्हु हे। का स्वंगू कारण ला बुद्ध जयन्ती खुन्हु, वैशाख पूर्णिमा खुन्हु जन्म जुइसातय् वसपोलं अग्गोहमस्मिं धकाः न्ववाना बिज्यात। बुद्ध जुइसातय् अनेक जाति संसारं धकाः प्रकाश याना बिज्यात। महापरिनिर्वाण जुइत वसपोलं वय् धम्मा संखारा अप्पमादेन सम्पादेत धकाः ज्ञान बिया बिज्यात। थ्व स्वंगूयात लुमंकाः झी बुद्ध जयन्ती मानय् यायेमाल। अय्‌सा बुद्ध जयन्ती आः गय् यानाः मानय् यायेगु धइगु जितः कनेत मलात। आः छोटकरीं जक कनावनी। झी बुद्ध जयन्ती आः गय् यानाः मानय् यानाच्वंगु ले धायेबलय् गां गामय् स्वःसां नं गुलिं गुलिं बुद्ध जयन्ती धइगु छुं धकाः मस्यल, छु यायेमाः धकाः मस्यल, तर इमिसं छु स्यू ले? खालि भगवान बुद्ध मूर्तियात रथय् तल, उखें थुखें चाःचिः हिला वल, बाजागाजा थाल, लहर जुल, खुसी जुल, प्याखं वल, धिमे बाजा दु, मला, बाँसुरी दु, मोदें दु, हार्बिन दु, तबला दु, लहर, खुसी का। जि छकः चाःहिला वल। बुद्ध जयन्ती झःझः धाल। का, धाल का। मनूत यक्व वःगु नं दु। ला म्ये हाः वःपिं, प्याखं वःपिं यक्व दुबलय् थुगुसी ला एकदमै बुद्ध जयन्ती झःझः धाः का। अझ बिहारं गाक्क नकल धाःसा झन हे झःझः धाल का। नये नं दु, त्वने नं दु, समय बजे नं नये दु, मला। का, अले बुद्ध जयन्ती गय् च्वं ले? थुगुसी कीर्तिपुरय् बुद्ध जयन्ती ला एकदमै झःझः धाः का। आः व झःझः धाःगु छु ले? चाःहिउ वंगु झःझः धाल, प्याखं वःगु झःझः धाल, नये त्वने दुगु झःझः धाल। धर्मकथं छु जुल? धर्मकथं छु जुल? छुं नं मजू। न शील सम्पन्न जू, न गुण सम्पन्न जू, न ध्यान भावनाय् लगे जुयाः चित्त समाधि, न प्रज्ञा दय्केत छुं ज्या जू, छुं नं मजू। तर झीगु भाषां गय् च्वं, बुद्ध जयन्ती झःझः धाः का। अय्‌नं जक बुद्ध जयन्ती झःझः धाय्‌काः वर्षभरि मानय् याना वयाच्वंसा भगवान बुद्धं कना बिज्याःगु छुं नं ज्ञान झीत लाभ जुइ? छुं नं लाभ जुइ मखु ला। अय्‌जुयाः छगू तसकं प्रशंसा याये बहःजू। बुद्ध जयन्ती उपलक्ष्य कयाः साप्ताहिक कथं गुगु थ्व धर्मदेशना याना बिज्याःगु थ्व झःझः धाय्‌के माल। चाःहिलिगु जक झःझः धाय्‌केगु मखु। हे, थ्व का झःझः धायेमाः। बाखं न्यनेगु, ज्ञान कायेगु, ध्यान च्वनेगु थ्व झःझः धायेमाः। अले जक झीसं सही तरिकां बुद्ध जयन्ती मानय् याये फइ। अय्‌सा बुद्ध जयन्ती मानय् यायेगु धइगु मेगु छुं हे मखु, व्यावहारिक कथं झी याये वन ला, छाय्‌धाःसा व नं मयात ला मनू हे दइ मखु, जन्म जुइ मखु। अय्‌सा व्यावहारिक कथं बुद्ध जयन्ती मानय् यायेत झाः नं हिलेमाः, बाजागाजा नं माः ला, व थें तुं हे ज्वरा ज्वरा पर्सि नं सिना वयेमाः, हे, व नं फुक्कं माः। व थें तुं हे झन्डा झिन्डा नं माः, फुक्कं माः। तर व व्यावहारिक हिसाबं जक माः। तर धात्थें बुद्ध जयन्ती मानय् यानाः भगवान बुद्धया धर्मय् लँय् वनेगु खःसा थः नं व्यक्तिगत हे, व झी सामाजिक कथं जुल, पुचःया कथं जुल, तर दुःखं हे तरे जुइगु खःसा व्यक्तिगत छु याये सय्‌केगु? भगवान बुद्धया मुख्य मूल शिक्षात कयाः शील, समाधि, प्रज्ञायात वृद्धि यानाः आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनाः याकनं याकनं थ्व दुःखं तरे जुइगु ज्या नं यायेमाः। अय्‌जुयाः हे भगवान बुद्धं उबलय् कना बिज्याःगु का। थ्व मनूत, थ्व बुद्ध शासनय् वइपिं खालि थ्व रमझम यायेगुलिइ जक लगे जुइ धकाः, हे, खालि थ्व खुसियाली जक लगे जुइ धकाः उगु जमानय् वसपोलं कना बिज्यात। छु कना बिज्याःगु ले? श्रावकपिं होस् ति, आनन्द भन्तें नं न्यना बिज्याःगु दु। भगवान बुद्धं भगवान शास्ता, छपिन्त मानय् यायेगु खःसा, पुजा यायेगु खःसा, गय् यानाः पुजा याःसा सही तरिकां पुजा जुइ। परिनिर्वाण जुइ न्ह्यः हे आनन्द भन्तेनं न्यना बिज्यात। उबलय् भगवान बुद्धं कना बिज्यात, आनन्द, तथागतयात पुजा यायेगु खःसा निगू तरिका दु। छगू तरिका आमिष पुजा, छगू तरिका प्रतिपत्ति पुजा। थ्व निगू तरिकां नं बुद्धयात मानय् याये ज्यू। आमिष पुजा कथं पुजा यायेगु खःसा भगवान बुद्धयात स्वां, तुं, धुपाँय्, जाकि, बजि धयाः न्ह्यागु नं पुजा सामग्री तयाः पुजा याये ज्यू। छाय्धाःसा बुद्ध धइम्ह व पुजा यायेत लायकम्ह खः, योग्यता दुम्ह खः। तर आनन्द, धात्थें भगवान बुद्धयात पुजा यायेगु खःसा आमिष पुजा मखु, प्रतिपत्ति पुजा। थुल ला? प्रतिपत्ति पुजां भगवान बुद्धयात धात्थें पुजा यायेगु। आनन्द, प्रतिपत्ति पुजा धकाः धइगु छु ले? जिं गुलि नं उपदेश कनातःगु खः, व उपदेशयात मानय् यायेगु, स्वीकार यायेगु, अभ्यास यायेगु। बुद्ध पुजा यायेबलय् छपिन्सं गथे धकाः ब्वना बिज्याइ नि, इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं पूजेमि। जि धम्मानुधम्म प्रतिपदाले लगे जुयाः जि बुद्ध पुजा याये। धम्मानुधम्म प्रतिपदाले लगे जुयाः जि धर्मयात पुजा याये। धम्मानुधम्म प्रतिपत्ति लगे जुयाः संघयात पुजा याये। स्वां, तुं, धुपाँय् छायाः जक मखु, प्रतिपत्ति पुजाय् लगे जुयाः। प्रतिपत्ति पुजाय् लगे जुइगु धइगु अर्थ छु ले? छोटकरीं धाल धाःसा नि, समय मरु जुयाः। छोटकरीं धाल धाःसा सब्ब पापस्स अकरणं, फुक्क पापयात त्याग यायेगु। कुसलस्स उपसम्पदा, कुशल धर्मयात वृद्धि यायेगु। सच्चित्त परियोदपनं, थःगु चित्तयात शुद्ध यायेगु। एतं बुद्धानं शासनं, थ्व हे का फुक्क बुद्धपिनिगु अनुशासन। प्रतिपत्ति पुजा व हे का। का अय्सा आः झी थुगुसी बुद्ध पुजा, झी बुद्ध जयन्ती मानय् यायेनु गुकथं? आमिष पुजा कथं नं बुद्ध जयन्ती मानय् याये, प्रतिपत्ति पुजा कथं नं बुद्ध जयन्ती मानय् याये। थुकथं पिने नं दुने नं झःझः धाय्क ला बुद्ध जयन्ती मानय् याये फत धाःसा समाजयात लोकयात नं ठीक जुल, थःत व्यक्तिगत नं संसार दुःखं तरे जुइत नं ठीक जुल। निगूयात नं हितकर सुखकर कथं बुद्ध जयन्ती सही तरिकां मानय् याये फत धाःसा ला व तसकं हे बांलाइ। उकथं हे बुद्ध जयन्ती मानय् यानावने फयेमा धकाः थ्व ला याकनं याकनं धर्म ज्ञान प्राप्त यानाः थ्व दुःखमय संसारं तजे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यानाः थौंया धर्म देशना थन हे क्वचायेका। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु।